ஆன்மீகம் ஆனந்தம் சேனலுக்கு உங்களை அன்போடு வரவேற்கிறேன் ஆதிசங்கரர் அருளிய சகல ஐஸ்வர்யங்களை அள்ளித்தரும் சௌந்தரிய லகரியில் ஐம்பத்தி ஒன்றாவது ஸ்லோகத்திலிருந்து அறுபதாவது ஸ்லோகம் வரை இந்த பதிவில் நாம் பார்க்கலாம் ஸ்ரீ குருபியோ நமவே तदितरजनी कुत्सनपरां सरोषा गङ्गायां गिरिशचरिते हरा हराहिभ्यो भीता सरसिरुहसौभाग्यजननी सखीषु स्मीरातीं मयि जननी, जननी सकरुणा गते कर्णाभ्यर्णं गरुत इव पक्ष्मानि दधति पुरा प्रसमरसविद्रावनपले इमे नेत्रे गोत्राधरपतिकुलो सकलिके तव आकर्णाकृष्ट स्मरशरविलासं कलयतः विभक्तत्रैवर्ण्यम् व्यतिकरितलीलाञ्चनतया विभाति त्वन्नेत्रितयमिदमीशानदयितिं पुनः स्रष्टुं देवान्द्रिहिण हरिरुद्रानुपरतान् रजसत्त्वं बिभ्रतमयिति इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीनहृदये दयामित्रैर्नेत्रैः अरुणधवलश्यामरुचिभिः न दशो नो गङ्गा तपनतनयेति ध्रुवममुं त्रयाणां तीर्थानाम् उपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं याति जगति तवेत्याहुः सन्तो धरणिधरराजन्यतनये त्वदुन्मेषा जातं जगदिदमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहृतनिमेषास्तव दृशः तवा कर्णे कर्णे जपनयनपैशुण्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषाशपरिकाः इयं च श्रीबद्ध चदपुटकवाटं कुवलयं जहाति प्रत्यूषे निशिचविघटय्य प्रविशति दृशा द्राही दरदलितनीलोत्पलरुचा दवीयां सं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हा वने वा हर्म्ये वा हिमकरः अरालं ते पालीयुगलमगराजन्यतनये न केषामाधत्ते कुसुमशरकोदण्डकुतुकं तिरश्चीनो यत्र श्रवणपतमुल्लङ्घ्य विलसन् अपाङ्गव्यासङ्घो दिशति स्फुरद्गण्डा भोग प्रतिफलित ताटङ्कयुगलं चतुश्चक्रं मन्ये तव महावीरो मारः प्रमतपतये सज्जितवते सरस्वत्या सूक्तिः अमृतलहरी कौशलहरीः बिभन्त्या शर्वाणि श्रवणचुलुकाभ्याम विरलं चमत्कारश्लाघां चलितशिरसकुण्डलगणो जनत्कारैस्तारैः प्रतिवचनमाचष्ट इव ते ॐ श्रीमात्रे नमः ஓம் ஓம் ஸ்ரீ அருளிய சௌந்தரிய லகரியில் ஐம்பத்தி ஒன்று முதல் அறுபது ஸ்லோகங்கள் வரை இந்த பதிவில் நாம் பார்த்தோம் இது போன்ற ஸ்லோகங்களுக்கும் ஆன்மீக விஷயங்களுக்கும் மறக்காம நம்ம சேனலை சப்ஸ்கிரைப் பண்ணிக்கோங்க நல்லதை நடக்கட்டும் நன்மையை பிறக்கட்டும் நன்றி வணக்கம்